जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल में। तो संगवारी हो, आज हमन ह आए हन गायत्री मंदिर। अरे मोर चाची चल, चल। व्लॉग बना। गायत्री मंदिर, जहाँ यज्ञ होथे, तो बने रहो आप मन ह वीडियो में कंटिन्यू। केसरी साथ जात है, केसरी देखो, हाय कर, इधर देखो। चल, मैं कोन हरों तोर बता। ए मोर चाची हरे। ए मोर बेटी हरे। ए मोर छोटे चाची हरे, अउ ए बहुत पसंद है झूलना झूलना, ए झूला से उतरत नहीं रहिस हे। हाँ, चल। त बने रहो आप मन ह वीडियो में। मोला मजा आथे। मंदिर ह बंद हो गए हे संगवारी हो, हमन शीतला मंदिर आए रहे, त हमन ह छोटे छोटे भाई मन साथ झूलना में एंजॉय करत रहे। एंजॉय करत हन फुल, बहुत मजा आथे। हाँ, चलो। तो संगवारी हो, अभी हमन ह एदे गायत्री मंदिर से शीतला मंदिर आ रहे हैं, लेकिन जो है शीतला मंदिर ह बंद है, एदे ताला लगे है, है ना? तो झूला मस्ती करबो अभी। ओ संगवारी हो, अभी हमन झूला झूलत हन, देख सकथो आप मन ह, एदे लइका मन झूला हमर चाची बहुत डर्रात हे। मोला एकदम थोड़ा सकरा टाइप लगत, बहुत दिन के बाद, मतलब बहुत दिन के बाद नहीं, बहुत साल बाद ऐसी वाला झूला झूलत हन। बैठे हन हमन, मंदिर आ हन, लेकिन झूला में मंदिर आ रहे हैं हमन ह, तो थोड़ा शीतला मंदिर जाबो, ऐसे करके गायत्री मंदिर आ रहे हैं, आज यज्ञ हरे तो अभी शीतला मंदिर जाबो, ऐसे करके देखेन तो पास, मतलब रास्ता में झूला मिल गे। तो हरे झूला मिल गे रास्ता में, तो मंदिर का वही ला भी झूलत हन हमन ह, है ना? देखो केसरी, बाबू मन ला दिखात हूँ मैं, ठीक है? देखो, ये बाबू स्कूल से आए हे, ओकर झूला झूलत हे। चलो, अपना अपना नाम बताओ तो। तोर का नाम है? क्या? नीतीश। नीतीश। ओकर नाम नीतीश हे, एकर नाम मोनू हे। हमन ला झूला झुलात हे हमर छोटे छोटे भाई मन ह। हाँ यार, मतलब बहुत मजा आथे झूला में। बहुत छोटे से झूला में। खतरनाक, कई खतरनाक मजा आथे। मोर चाची लइका सने एक कन खुश हो जाथे। मैं सही तो खुश हो जाए एक कनक में। मोर भाई मन भी कहा शादी नहीं हो रहा नहीं, एक कन में अब्बड़ खुश हो जाथे। छोटे छोटे चीज में खुश हो आज हमर मामा मन ला मिस करत हन। ये अपन मामा मिस करत हो बोलत। देख तो मोर वीडियो आत मिस करत देख तो। मोर चाची ला झूला झुलाए, मोर छोटे प्यारी चाची ला। चलो, बने रहो वीडियो में। ठीक है, धन्यवाद। धन्यवाद। धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं भदन्त इदं न मम। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं भदन्त इदं न मम। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं भदन्त इदं न मम। ॐ भानुपुञ्जः इदं न मम। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। इदं महामृत्युञ्जय इदं अगले साल नौ कुंड यज्ञ बगल में होगा, क्योंकि यहाँ पर जगह कम पड़ रहा है। चल दीदी, खाली हो गए। अब बोलो, बैठ जाइए। अब आ गए। गायत्री मंदिर। ऊपर में बैठे ना अभी छत के। आ ना केसरी। बने लागत हे, कुन कुन कुन। मस्त धूप में अच्छा लागत ना। चल। Hi guys.